संगी हो, अगर कोनो ठंडा भजिया आप मन के सामने में ला करके रख दे, त आप मन का करिहो? शायद भजिया ला नहीं खावो। ज्यादा से ज्यादा का होही कि आप मन भजिया ला हटा दिहो, अउ ओखर ले ज्यादा ये होही कि आप मन गुस्सा में फटकार देहो सामने वाला ला कि भजिया तैं ठंडा कैसे लेके आयस। लेकिन का हो, जब मैं आप मन ला कहूँ कि एक झन दोस्त ह अपन दूसरा दोस्त के हत्या कर दिस, ए बात में कि वो ठंडा भजिया ला करके सामने में रख दिस अउ कहिस खा ले। पूरा घटना रायपुर के खम्हारडीह थाना क्षेत्र के अंतर्गत के एक कचना में एक डेयरी हावे, वहाँ बैठ करके जोन दोस्त मन शराब के सेवन करत रहिन हे। तो जो सन्नी रथे, दुर्गेश ला कथे कि जा भजिया लेकर के आ जाबे। तो जो दुर्गेश रथे, भजिया लेकर के आथे, जब भजिया ठंडा मिलथे सन्नी ला, तो गुस्सा हो जाथे अउ दोनों के बीच में बहस हो जाथे। बहस इतना बढ़थे कि जो सन्नी रथे, वो दुर्गेश ला मारथे रॉड ले, ओकर ऊपर बहुत ज्यादा जोरदार हमला करथे। जो दुर्गेश रथे, वो जमीन में गिर जाथे, ओकर बाद ओकर ऊपर में लात घूंसा ले घलो मारथे ओला। तब जाकर जब दुर्गेश रथे, अधमरा हालत में हो जाथे ना, तब वो लगथे कि खतम हो गए। तो ओकर बैठ करके बगल में रोत रथे, पछतावा करत रथे। एकर बाद जब पूरा मामला डेयरी संचालक पता चलथे, त जो वो जा करके एला मेकाहारा में भर्ती कराथे, तो डॉक्टर मन रथे, वो दुर्गेश ला मृत घोषित कर देथे। एकर बाद जो सन्नी रहिस हे, जो आरोपी हावे, ओला पुलिस गिरफ्तार कर ले हावे अउ ओकर ऊपर कार्रवाई होत हे, जेल घलो भेज दे गे हे। मैं आप लोग पूछना चाहत हूँ कि आजकल हमर समाज में ऐसना ऐसना अपराध चना मुर्रा कस हो गए हे। छोट छोट बात में लोगन मन इतना गुस्सा आथे कि ओमन दूसरा इंसान के जान ला जान कस नहीं समझथे, ए प्रकार के कृत्य ला अंजाम दे देथे। ऐसना ऐसना घटना में आप मन का राय हे, तेला कमेंट बॉक्स में जरूर बताइए।